हाँ तो सभे संगी साथी भाई बहन मन के हमार नागपुरी सदानी यूट्यूब चैनल में जोहार। जैसे रउरे जानत ही, हमें इस जो हमार यूट्यूब चैनल है, एकर में नागपुरी भाषा पेपर 2 कर जो सिलेबस है, जो परिवर्तित सिलेबस रउरे मन कह सकीला, जे कि ग्रेजुएशन लेवल कर जे भी एग्ज़ाम JSSC के द्वारा करल जाई, ठीक है, जेकर में JSSC CGL है और नगर पालिका संवर्ग कर है, एखन जे जेटेट आवे वाला है या फिर एखन जे बहाली निकल जो के जेटेट मेंस का, ठीक है, इकर सिलेबस सबकर एक ही है, ठीक है। एक नज़र रउरे मन के दिखाई देवती, जैसे रउरे मन देखो, यहाँ पे जे नागपुरी भाषा देखा पावती खंड क में, इकर में है क्या चीज़ है? देखो, ये है नागपुरी खंड क में व्याकरण, ठीक है। ये जो है CGL में भी सेम है, ठीक है, और जेटेट मेंस कर भी यही सिलेबस। वैसे ही अगर आगे बढ़ेला हम तो खंड पद्य साहित्य में जरूर देखती है नी, ये रूप सब परिचित हो सिलेबस से, ठीक है। तो बिना समय गवाले हम ज़्यादा बात के नहीं गवैला है ना, ठीक है, चूँकि सब जानत ही सिलेबस क्या है, बिल्कुल सिलेबस सेम है। तो ऐसा हमें सीधे टॉपिक में आविल कि ऐस कर जो हम लोग वीडियो है, इकर में हमें का देखे के वाला है, ठीक है। तो ऐस कर जो वीडियो है, ठीक है, इकर में हम देखे वाला ही जे शिष्ट कथा, जैसे रउरे मन देखत ही, ठीक है। इस शिष्ट कथा में ये देखो, शिष्ट कथा में कय गो? 8 गो आधुनिक कहानी है। इस 8 गो आधुनिक कहानी में हम रउरे के बताती, ठीक है, कि हम क्या क्या रउरे के कराई चुकी, ठीक है। बिंझिया हो चुके, ठीक है, भोटांग डहर हो चुके, मनपूरन भी हो चुके, ठीक है। अगर आगे हम बढ़ कर में तो भाई भी हो चुके, मांदी भी, ठीक है, हो चुके। तो एकर में आइस जे बईच है ना, वो है क्रिसमस कर सांझ। और आज हमें क्रिसमस कर सांझ, जे कि जेकर लेखक है डॉक्टर कुमारी बसंती, ठीक है। ये शिष्ट जे कथा है, ठीक है, इकर आधुनिक कहानी के आज यह कहानी के हमें देखे वाला है, ठीक है। तो ये कहानी हम इस कहानी नहीं बताब, कहानी तो रोरे के सब यूट्यूब चैनल में रोज जगह बहुत जगह मिल जाए, लेकिन आज हमें जो है क्रिसमस कर सांझ जे आधुनिक कहानी है, ठीक है, इकर संपूर्ण प्रश्न उत्तर के हम बताब, ठीक है। संपूर्ण प्रश्न उत्तर मतलब कोई भी ऐसा प्रश्न नहीं रही जे इस कहानी से छूट पाए, ठीक है। अगर रउरे मन एक कहानी के सुई नहीं या नहीं सुई नहीं, देखी नहीं देखी, कोई दिक्कत न के, नहीं भी देखी तो भी हम ऐसा बताब के रउरे के सब चीज़ समझ में आएगी MCQ के माध्यम से भी, ठीक है। सारा में हम MCQ के लेके चाहिए, ठीक है। तो चलो बिना समय गवाले हम आगे बढ़ीला। तो रउरे जैसन देखा थी, ये है नागपुरी सदानी यूट्यूब चैनल, ठीक है। यदि कोई नया दर्शक मन हो, ठीक है, या जो भी भाई बहन मन है, अपन से रिक्वेस्ट है कि वीडियो के ज़रूर लाइक सब्सक्राइब एक बार कर दो, ठीक है। बाकी आवे एज रउरे मन के कहा क्लास में बड़ा ही मज़ा आए वाला है, ठीक है। इकर में हम MCQ ले ही बहुत सारा प्रश्न, लगभग 90 प्रश्न जो है ऐसे है, और बाकी हम तनी मनी बताब से कुल मिला करके लगभग 100 प्रश्न जो है मोटा मोटी हो जी, ठीक है। तो बिना समय गंवाले हमें चलत ही, ठीक है। रउरे भी प्रश्न अगर उत्तर देवे कर कोशिश करो, ठीक है। देखो पहला प्रश्न क्या है, पहला प्रश्न पढ़ू जल्दी से। पहला प्रश्न है कि क्रिसमस है ना, क्रिसमस कर सांझ दिन, ठीक है, क्रिसमस कर सांझ निम्न में से का है के, ठीक है, यानी कि क्रिसमस कर सांझ, ठीक है, का है के निम्न में से का मतलब नीचे देवल में से का है के लोक कथा है के, कि लोकगीत है के शिष्ट कथा कर आधुनिक कहानी है के ऊपर देवल में से कोनो ना लगे, ठीक है। तो जल्दी से बताओ एकर सही उत्तर क्या है। तो ठीक है, एकर सही उत्तर है शिष्ट कथा कर आधुनिक कहानी के, ठीक है। अगर शिष्ट आधुनिक कहानी लिखल है फिर भी चली, और शिष्ट कथा है तो भी अपने मान लेबै, ठीक है, कि ये शिष्ट कथा करके आगे आधुनिक कहानी के। चलो आगे प्रश्न में बढ़ी हमें, थोड़े हम फास्ट चलब कि कहानी हम बहुत ज़्यादा मात्रा में हमें क्वेश्चन है, इसलिए थोड़ा जल्दी जल्दी चले पड़ी। अगला प्रश्न है कि क्रिसमस कर सांझ, ठीक है, क्रिसमस कर सांझ नामक जो शिष्ट कथा कर आधुनिक कहानी कर लेखक के है, ठीक है, बड़ा ही इंपॉर्टेंट प्रश्न है, जल्दी से बताओ। क्रिसमस कर सांझ नामक शिष्ट कथा कर आधुनिक कहानी कर लेखक के है। तो एकर सही चार ऑप्शन है उमेश नंद तिवारी, पंचम साहू, प्रमोद कुमार राय और डॉक्टर कुमारी बसंती, ठीक है। तो जल्दी से उत्तर देवें, तो एकर सही उत्तर है डॉक्टर कुमारी बसंती। चलो आगे बढ़ीला हमें, ठीक है। अगला प्रश्न है कि क्रिसमस कर सांझ नामक कहानी में, ठीक है, ठीक है। क्रिसमस कर सांझ नामक कहानी में सरकार अब का चीज के भी काटे के लायक है, ठीक है। इस कहानी में अगर रउरा मन पढ़ हो, ठीक है, तो जरूर पता होगी, ठीक है। जल्दी से बताओ, क्रिसमस कर सांझ नामक कहानी में सरकार अब का चीज के भी काटे लगी है, ठीक है। पानी के, वेतन के, नौकरी के और बिजली के, ठीक है। तो आप जे भी उत्तर देवब रउरे, ठीक है, वो कहानी कर अनुसार देवब जे आप कहानी पढ़ी, ठीक है। तो जल्दी से बताओ, एकर सही उत्तर का है? तो एकर सही उत्तर है बिजली, ठीक है। चलो आगे बढ़िए अगला प्रश्न में। अगला प्रश्न देखो का है। अगला प्रश्न का थे कि बिजली पानी कर निंजते, ठीक है, बिजली पानी कर निंजते कर साथ के बकबकालक और आपन सोब खीस के आखिरी वाक्य में उझले खोजलक, ठीक है। चलो जल्दी से बताओ और कहानी पढ़ हो तो जरूर आंसर बताओ कि बिजली पानी कर निंजते निंजते कर साथ हर के हर बकबकालक और आपन सोब खीस के आखिरी वाक्य में उझले कर कोशिश करलक। तो एकर सही उत्तर क्या है? जल्दी से बताओ। चार ऑप्शन है, भोला है, मांदी है, रंथो है और निरल मिस्त्री है, ठीक है। तो रउरे मन सोच ली हुई, एकर सही उत्तर हुई निरल मिस्त्री, ठीक है। चलो बढ़ी आगे प्रश्न में। अगला प्रश्न क्या है? देखो अगला प्रश्न जो है, ठीक है, प्रश्न नंबर 5वां है। का है प्रश्न नंबर 5वां? पढ़ो। प्रश्न नंबर 5 का कहते हैं कि का लखे निरल मिस्त्री कर सोब खीस और आवाज तुपाई गेलक, ठीक है। का लखे निरल मिस्त्री कर सोब खीस और आवाज तुपाई गेलक। चार ऑप्शन है, गाड़ी कर आवाज से तुपाई गेलक, ढेर फटका एके संगे फूटले से ले तुपाई गेलक, छुआ मनक आवाज से तुपाई गेलक और एकर में से कोनो नहीं। तो एकर सही उत्तर का है? जल्दी से बताओ। तो एकर सही उत्तर है ढेर फटका एके संगे फूटले से ले ओकर आवाज हर तुपाई गेलक, ठीक है। चलो बढ़ी अगला प्रश्न में। अगला प्रश्न जो है क्वेश्चन नंबर 6 है। क्वेश्चन नंबर 6 का कहते से देखो, क्वेश्चन नंबर 6 है कि का चीज कर ढाई ढाई कर आवाज में निरल मिस्त्री कर आवाज तो पाई गेलक। तो एखन जस्ट एकर उत्तर हम दे, ठीक है। चार ऑप्शन है देखो, बंदूक, फटका, गोल झगड़ा और एकर में से कोनो नहीं। तो एकर सही उत्तर क्या है? फटका, ठीक है। समझ में आला कोई? बढ़ी अगला प्रश्न में। अगला प्रश्न का कहते देखो, निरल निरल मिस्त्री कर खीस कहाँ चुई गेलक, ठीक है। यानी कि निरल मिस्त्री कर खीस कहाँ चुई गेलक। कहाँ चुई गेलक कहे के मतलब है कि उ खीस कोनो और में करत रहे और उ खीस कहीं और में पड़ गेलक, ठीक है। उ का कहाँ गेलक, ठीक है। तो चार ऑप्शन है, जनाना हरक में, यानी जनाना हरक ऊपरे, छुआ और फटका मनक ऊपरे, आपन ऊपरे और सरकार ऊपरे, ठीक है। जल्दी से बताओ एकर सही उत्तर क्या है? तो एकर सही उत्तर हुई छुआ और फटका मनक ऊपरे, ठीक है। चलो बढ़ी अगला प्रश्न में। अगला प्रश्न है क्वेश्चन नंबर 8। देखो क्वेश्चन नंबर 8 का कहते हैं। क्वेश्चन नंबर 8 है कि डॉक्टर कुमारी वासंती, ठीक है, डॉक्टर कुमारी वासंती कर लिखल शिष्ट कथा कर आधुनिक कहानी में कौन सांझ कर बात करल जाए या कौन सांझ कर बात होए। बड़ा ही इम्पोर्टेंट प्रश्न है, जल्दी से प्रश्न कर उत्तर दो कि डॉक्टर कुमारी वासंती कर लिखल शिष्ट कथा कर आधुनिक कहानी जकर नाम है, ठीक है, आधुनिक कहानी, ठीक है, कौन सांझ कर बात करल जाए, ठीक है। होली कर सांझ, दिवाली कर सांझ, क्रिसमस कर सांझ और दशहरा कर सांझ। तो एकर सही उत्तर का है? जल्दी से बताओ। तो एकर सही उत्तर है क्या है? क्रिसमस कर सांझ। चलो आगे बढ़े हम प्रश्न नंबर 9 में। हाँ तो बढ़ो अगला प्रश्न में। अगला प्रश्न देखो क्या है। अगला प्रश्न है प्रश्न नंबर 9 में देखो, निरल कर बस्ती खास कर के कौन भाई मनक बस्ती है, ठीक है। जल्दी से बताओ, निरल कर बस्ती खास करके कौन भाई मनक बस्ती है, ठीक है। चार ऑप्शन है, मुंडा मनक, उरांव, मुस्लिम और क्रिस्तान मनक, ठीक है। तो जल्दी से बताओ एकर में सही उत्तर का है? तो आए रोरे मन सही उत्तर बताओ जल्दी से। एकर सही उत्तर है क्रिस्तान भाई मनक बस्ती है, ठीक है। आगे बढ़ते अगले प्रश्न में है का है, देखो प्रश्न नंबर 10 में। प्रश्न नंबर 10 है कि क्रिसमस कर से सांझ घर दुरा खोर डगर सोब से सिंगराल रहे, ठीक है। ध्यान से पढ़ो क्या है, क्रिसमस कर से सांझ घर दुरा खोर डहर सब का से सिंगराल रहे, यानी गुलाब कर फूल से सिंगराल रहे, रंग बिरंग कर चंपा, चमेली और गेंदा फूल से सिंगराल रहे। तीसरा है कागज कर फूल, फीता और झंडी मन से सिंगराल रहे और इकर में से कोनो नहीं। ठीक है, तो जल्दी से बताओ इकर सही उत्तर का है। इकर सही उत्तर है कागज कर फूल, फीता और झंडी से सिंगराल रहे। ठीक है, अगला प्रश्न में बढ़ो। अगला प्रश्न जो है प्रश्न नंबर 11 सामने है। ठीक है, प्रश्न 11 का कहते, देखो प्रश्न 11 कहते कि क्रिसमस कर सांझ से दिन, क्रिसमस कर सांझ से दिन एक दुई जना घर रिक्त स्थान कर फूल से भी सिंगराल है। ठीक है, तो रिक्त स्थान मतलब खाली जगह है, इकर भरे है, इस तरह के भी प्रश्न पूछल जा सकेला। तो क्रिसमस कर सांझ से दिन जो है एक दुई जना घर जो है खाली स्थान कर फूल से भी सिंगराल है। कई चार ऑप्शन है, बिजली कर फूल से, गेंदा कर फूल से, पलाश कर फूल से और चंपा कर फूल से। ठीक है, तो जल्दी से बताओ इकर सही उत्तर का होई। तो इकर सही उत्तर है बिजली कर फूल से। ठीक है, बिजली कर फूल यानी कि बिजली से जे जले वाला जे डिजाइन वाला जो बल्ब रहे ओकर से कर मतलब ये है। ठीक है, देखो अगला प्रश्न का कहते कि सोबकरे घर सुंदर खाली स्थान बनाल है, यानी कि सोबकरे घर सुंदर का बनाल है। ठीक है, और ये जल्दी से बताओ चूँकि ये कहानी पढ़ हो जो जरूर समझ में आई हुई। ठीक है, तो एकर का है चार गो ऑप्शन है, चरनी, चित्र, फूल और खाना। ठीक है, चार ऑप्शन है कि सबकरे घर सुंदर खाली स्थान बनाल है, का बनाल है। तो जल्दी से बताओ एकर सही उत्तर का है। तो सही उत्तर एकर हुई चरनी। सबकरे घर सुंदर का बनाल है, चरनी बनाल है। ठीक है, आगे बढ़ीला। अगला प्रश्न है 13 में है, प्रश्न नंबर 13 देखो क्या कहते हैं। प्रश्न नंबर 13 है कि आंगना में, ठीक है, क्रिसमस कर गछ बनाल है और छाइन में या छाइन ऊपरे कागज कर खाली स्थान बनाए के टांगल है। जरूर से बताओ, चार ऑप्शन है। ठीक है, चांद, तारा या तिरगन, सूरज और झंडा। ठीक है, तो का है एकर सही उत्तर? एकर सही उत्तर है तारा या तिरगन, यानी कि आंगना में क्रिसमस कर गछ बनाल है और छाइन ऊपरे जो है कागज कर का बनाल है, तिरगन बनाल है। ठीक है, चलो आगे बढ़िए अगला प्रश्न में। प्रश्न संख्या 14 के देखो, प्रश्न संख्या 14 क्या कहा था देखो, ये है कि चरनी और तिरगन दुयो कर भीतरे, ठीक है, चरनी और तिरगन दुयो कर भीतरे का लगाल है। ठीक है, फूल लगाल है, फल लगाल है, मिठाई लगाल है और बिजली कर बल्ब लगाल है। ठीक है, तो एकर सही उत्तर का होई, बिजली कर बल्ब लगाल है। अगला प्रश्न है, कहल जायल ईसा मसीह यानी कि ख्रिस्त, इस कहानी में याद रखब ईसा मसीह के ख्रिस्त कहल जाए। ठीक है, तो कहल जाए ईसा मसीह यानी ख्रिस्त कर जन्म कहाँ होई रहे। ठीक है, चार ऑप्शन है, फ्रांस में, ब्रिटेन में, बेतलेहम में और एथेंस में। एकर सही उत्तर का है जल्दी से बताओ। तो एकर सही उत्तर है बेतलेहम में। ठीक है, अगला प्रश्न है क्वेश्चन नंबर 16 में देखो का कहते, प्रश्न संख्या 16 कहते कि ईसा मसीह कर जन्म बेतलेहम कर कहाँ होई रहे। ठीक है, यानी कि ईसा मसीह कर जन्म बेतलेहम कर खाली स्थान में होलक। चार ऑप्शन है, रसवा घरे, गोहार घरे, अंगना में या ढाबा में। तो एकर सही उत्तर का हो, एकर सही उत्तर है गोहार घर में। ठीक है, चलो आगे बढ़ीला। अगला प्रश्न, प्रश्न संख्या 17 है। प्रश्न संख्या 17 का कहते देखो, चरनी कर मतलब का होवेला। ठीक है, प्रश्न क्या है कि चरनी कर मतलब का होवेला। ठीक है, घर, तकिया, डिसना, पटिया। ठीक है, तो जल्दी से उत्तर दो। तो चरनी कर मतलब का होवेला, डिसना। ठीक है, यानी कि से दिन का करल जाला कि पोरा कर डिसना बनाल जाला। ठीक है, ईसा मसीह के जहाँ रखल जाला। ठीक है, तो ओकर जो मूर्ति है ओके, ठीक है, या फोटो के, तो इस तरह से। ठीक है, चरनी कर का मतलब है डिसना। ठीक है, चलो आगे बढ़ीला। अगला प्रश्न है, यीशु के कहाँ सुताल गिलक। ठीक है, का है कि बालक यीशु के कहाँ सुताल गिलक। ठीक है, चार ऑप्शन है रुरले, पटिया में, बोरा में, चरनी में, लेदरा में। तो सही उत्तर का है चरनी में। ठीक है, अगला प्रश्न संख्या 19 है कि कौन देश कर ज्ञानी मन के भगवान कर दूत जनान देलक कि यहूदा देश कर बेतलेहम गांव कर गोहार घर में ख्रिस्त कर जन्म हुई है। ठीक है, प्रश्न के जल्दू अगर हम थोड़ा सा ज़्यादा स्पीड में इसलिए बताते कि प्रश्न का संख्या हम ज़्यादा ले और कोशिश करी कि एक ही वीडियो में हम सारा चीज़ के ले लो, ठीक है। इसलिए अगर रोरे के थोड़ा सा अगर दिक्कत हो तो वीडियो के थोड़ा सा स्लो कर लो। स्लो मोशन में वीडियो यूट्यूब में रोरे की ऑप्शन देवल है, ठीक है, कि आप वीडियो की स्पीड या कम कर सकीला। तो वीडियो के थोड़े सा स्लो करके देखब तो ज़्यादा रोरे के समझ में आई, ठीक है। चलो, तो आगे क्या है कि कौन देश, ठीक है, ध्यान से देखो, कौन देश कर ज्ञानी मन के भगवान क्या कर लें? जनान दिलें उमन के, ठीक है, जानकारी दिलें कि यहूदा देश कर, कौन देश कर? यहूदा देश कर बेहतलेहम गांव कर गुहार घर में ख्रिस्त यानी कि ईसा मसीह कर जन्म हुई है, ठीक है। तो चार ऑप्शन है, जल्दी से बताओ। पश्चिम देश कर, उत्तर देश कर ज्ञानी मन के, दक्षिण देश कर ज्ञानी मन के या पूर्व देश कर ज्ञानी मन के। तो एकर सही उत्तर का हो? एकर सही उत्तर है पूर्व देश कर ज्ञानी मन के, ठीक है। तो चलो, आगे बढ़ीला। अगला प्रश्न है प्रश्न संख्या 20। प्रश्न संख्या 20 का कहते कि देखो, प्रश्न संख्या 20 है कि पूर्व देश कर ज्ञानी मन अगुवाई के, सॉरी, पूर्व देश कर ज्ञानी मनक, है ना, ज्ञानी मनक अगुवाई के करलक, ठीक है, और यीशु कर दर्शन पाले मन, ठीक है। प्रश्न समझ में आला कोई? कि पूर्व देश कर ज्ञानी मनक अगुवाई के कर लें, के करलक और यीशु कर उमन जन्म या यीशु जन्म कर दर्शन पलें। तो एगो चांद ओकर अगुवाई करलक के मन कर, ज्ञानी मनक, साधु, एगो साधु मन ओकर अगुवाई कर लें या गोइया मन अगुवाई कर लें या एक ठो बड़का गो जर्जराल तिरगन ओकर अगुवाई करलक, ठीक है। तो एकर सही उत्तर हुई एक ठो बड़का गो जर्जराल तिरगन। जर्जराल कहें जे बहुत तेज चमकता है उसको, ठीक है। तो एक बहुत तेज चमकता हुआ तिरगन जो है उन लोगों का क्या अगुवाई किया था, ठीक है। अगुवाई मतलब उनका आगे आगे आया, उनको देखते देखते वो लोग आया था, ठीक है। चलिए, बढ़ते हैं अगला प्रश्न में। अगला प्रश्न है, ज्ञानी मन बालक यीशु के दर्शन पालें तले का भेंट चढ़ा लें। ध्यान समझिए, क्या कर रहे हैं? ज्ञानी मन बालक यीशु के दर्शन पालें तले का भेंट चढ़ा लें। चार ऑप्शन है। हीरा मोती, सोना कर भेंट चढ़ा लें, मोती, सोना और लोहबान और गंध रस कर भेंट चढ़ा लें। तो एकर सही उत्तर हुई सोना, लोहबान और गंध रस कर भेंट चढ़ा लें, ठीक है। चलो, रोरे के अगर वीडियो पसंद आवत है तो वीडियो के लाइक, शेयर बिल्कुल करो ताकि एकर से हमके भी मोटिवेशन मिले, हम रोरे इस तरह कर वीडियो बनाम, ठीक है। तो रोरे इतना सब लाइक, सब्सक्राइब करे में कोई कंजूसी नहीं करो। जितना भी संग दोस्ती मन है जेकर तैयारी करत हैं, ठीक है, चाहे जेटेट करो, जेटेट मेंस करो या सीजीएल है या फिर नगर पालिका समर, कुछ भी तैयारी करत हैं, रोके शेयर करो, ठीक है। चलो, आगे बढ़ीला हम। अच्छा, एकर पीडीएफ भी जो रोए के मुफ्त मिली, ठीक है। इसी वीडियो कर नीचे या कोई भी वीडियो, हमारे वीडियो के नीचे जो है लिंक, पीडीएफ कर लिंक रोरे के मिली व्हाट्सएप ग्रुप कर, जहाँ से रोरे एकर पीडीएफ जो है फ्री में पाए सकीला, ठीक है। तो चलो, आगे बढ़ीला हम। प्रश्न क्या है कि पूर्व देश, ये तो हो गया। अगला प्रश्न है प्रश्न संख्या 21 में आओ। प्रश्न संख्या 21 का कहते कि का चीज कर, ठीक है, का चीज कर याद में हर साल क्रिसमस कर सांझ के चरनी और तिरगन बनाल जाएला? ठीक है, क्या चीज़ कर याद में हर साल क्रिसमस कर सांझ में चरनी और तिरगन बनाल जाएला? तो पहला ऑप्शन है ज्ञानी मन आए रहे सेकर याद में और वो है चरनी और तिरगन कर याद में। तो सही उत्तर हुई वो है चरनी और तिरगन कर याद में। है चरनी मतलब जे चरनी में यीशु राजा का सुतल जाए रहे और वो है तिरगन जे कि ज्ञानी मन के अगुवाई करते उमन आए रहे, ठीक है। यानी कि वह है जर्जराल तिरगन जेकर अगुवाई करे में ओकर पीछे पीछे जो है ज्ञानी मन आए रहे, ठीक है। चलो, आगे बढ़ेला। तो अगला प्रश्न है, जैसे रोरे में देखा थी कि क्रिसमस कर सांझ, अगर रोरे के अच्छा से नहीं देखा दिया तो हम बोला थी, ठीक है, ध्यान देव कि क्रिसमस कर सांझ केकर बस्ती कर तिरगन और चरनी कर बल्ब नी जगमगालक। ध्यान से समझिएगा कि क्रिसमस कर सांझ में केकर बस्ती कर तिरगन और चरनी कर बल्ब नी जगमगालक। तो रामू कर, रंथू कर, भोला कर और निरल मिस्त्री कर। तो एकर सही उत्तर हुई निरल मिस्त्री, ठीक है। चलो, आगे बढ़ती हम। अगला प्रश्न, प्रश्न संख्या 22 में आओ। प्रश्न संख्या 22 का कहते, देखो कि बस्ती कर, यानी बस्ती भर कर बिजली कर लाइन कौन बेरा खराब रहे? ठीक है, ध्यान से देखिएगा, बस्ती भर कर बिजली कर लाइन कौन बेरा खराब रहे? तो सही उत्तर क्या है, बताओ। दीपावली बेरा, होली में, क्रिसमस में या फिर नवरात्रि में? तो सही उत्तर हुई दीपावली बेरा। क्रिसमस में एक हफ्ता दिन पहले से, ठीक है। तो एकर सही उत्तर है कि क्रिसमस में या क्रिसमस से एक हफ्ता दिनक पहले, एक हफ्ता मतलब एक सप्ताह दिनक पहले से लाइन खराब रहे, ठीक है, बस्ती भर में, ठीक है। चलो आगे बढ़िए अगला प्रश्न में। अगला प्रश्न है कि हफ्ता दिन से मतलब एक सप्ताह से कहाँ कर बिजली कर खंभा हिलत रहे और लाइन में भी लीकेज हो रहे? चार ऑप्शन है, शहर कर, गांव कर, चौक कर और सड़क कर। तो एकर सही उत्तर हुई चौक कर, ठीक है। चलो बढ़िए अगला प्रश्न में। अगला प्रश्न देखो, प्रश्न संख्या 24 का कहते हैं। प्रश्न संख्या 24 है कि मगर गोटा बस्ती कर आदमी मन, क्या है? मगर गोटा बस्ती कर आदमी मन खाली स्थान में बिजली बोर्ड ठन जाए के कोनो शिकायत नहीं कर ले, ठीक है। तो खाली स्थान अगर देवल जाएला तो बड़ा ही कठिन हो जाएला, ताकि याद करे पड़ेलू सेंटेंस के खाली स्थान में का रहे, ठीक है। तो का हुई बताओ कि पूरा बस्ती कर आदमी मन खाली स्थान में बिजली बोर्ड के जाए के शिकायत नहीं कर लें। पहला हिसगा में, खीसे, देखा देखी में और जाइन के। तो सही उत्तर का हुई देखा देखी में, ठीक है। यानी देखा देखी का मतलब कि वो करी वाला चक्कर में, ठीक है। अगला प्रश्न के देखो, अगला प्रश्न का तो प्रश्न संख्या 25 देखो। प्रश्न संख्या 25 कहते कि काले केहू हर मन बिजली बोर्ड के खराब हो है सेकर शिकायत नहीं कर लें, ठीक है। तो इकर हम ऑप्शन नहीं बना है, इकर सही उत्तर होई काले की शिकायत जे कर तक से 10 से 15 रुपया, कै रुपया? 10 से 15 रुपया तक है ना लेते हैं उकरे से जे शिकायत कर तक से कर में और लेके समूचे बस्ती कर लाइन के बनाते हैं और ये पैसा के देविया नहीं रहे, ठीक है। सब कर मन में यह रहे कि कोई देबाएँ तो बनी, ठीक है। सेकर वजह से जो है एक दूसरे के देखा देखी में केहू नहीं शिकायत कर लें, ठीक है। चलो बढ़िया अगला प्रश्न, प्रश्न संख्या 21 देखो का कहते। प्रश्न संख्या 21 कहते कि काइल के हर झक मार के बिजली ऑफिस जाबो करलक। ध्यान से देखिए क्या कर रहा है कि काइल के हर झक मार के बिजली ऑफिस जाबो करलक, ठीक है। गवैया मन, घूरन, रामू और निरल। तो एकर सही उत्तर हुई निरल, निरल मिस्त्री, ठीक है। अगला प्रश्न देखो का कहते। अगला प्रश्न है 27, निरल बिजली ऑफिस जाए रहे से दिन बिजली कर्मचारी मन मनक का रहे, ठीक है। जल्दी से उत्तर दो। निरल बिजली ऑफिस जाए रहे से दिन बिजली कर्मचारी मनक का रहे? छुट्टी रहे, बंदी रहे कि टोकन स्ट्राइक रहे कि कोनो नहीं रहे, ठीक है। तो एकर में सही उत्तर हुई बिजली कर्मचारी मनक टोकन स्ट्राइक रहे, ठीक है। चलो बढ़िए अगला प्रश्न में। अगला प्रश्न, प्रश्न संख्या 28 है। संख्या प्रश्न के समझो, प्रश्न का थे आइज बिजली कर जडुंग जडुंग में, ठीक है। आइज बिजली कर जडुंग जडुंग करे से साइत के बेसी चीड़ होत रहे, ठीक है। तो एकर सही उत्तर हुई निरल मिस्त्री के, ठीक है। अगला प्रश्न है निरल बिजली कर खिसे का करलक क्रिसमस सांझ रात के, ठीक है। ध्यान से समझो का कहते हैं, निरल बिजली कर खिसे, बिजली नहीं आलक खराब रहे से कर खिसे का करलक क्रिसमस सांझ रात के, ठीक है। तो एकर सही उत्तर का हुई मोमबत्ती कर स्विच के ऑफ कर देलक और 10 से 15 मोमबत्ती, नहीं सॉरी, 10 गो मोमबत्ती, ठीक है। याद रखब, बिजली कर स्विच को बंद कर देलक और कै गो? 10 गो मोमबत्ती बाहर के घर दूरा पीड़ा और अंगना मन में मड़ाई देलक, ठीक है। चलो आगे बढ़िए। अगला प्रश्न का कहता है। अगला प्रश्न 30 नंबर का प्रश्न के देखो। प्रश्न संख्या 30 का थे कि निरल कै ठो मोमबत्ती के बाहर रहे? तो एखने हम बता ली, ऑप्शन में देखो 20 गो, 8 गो, 10 गो और 15 गो। तो एकर सही उत्तर हुई 10 गो, ठीक है। चलो आगे बढ़िला। अगले प्रश्न है बस्ती कर सौभे केहू से दिन कागज कर तिरगन भीतरे का रख रहे हैं, ठीक है। का बोल रहा है कि बस्ती कर सौभे आदमी मन से दिन कागज कर तिरगन का कागज कर तिरगन कर भीतरे का रख रहे हैं? बल्ब के रख रहे हैं, दिया के रख रहे हैं, फूल के रख रहे हैं और कोनो नहीं रख रहे हैं, ठीक है। तो एकर सही उत्तर है दिया के रख रहे हैं, चूँकि बल्ब के तब रखते हैं नहीं जब लाइट रहता है, वहाँ तो बिजली नहीं रहे, इसलिए बल्ब कर जगह में क्या रख रहे हैं? तो दिया कर रख रहे हैं। चलो बढ़िया अगला प्रश्न में। अगला प्रश्न का कहते हैं कि देखो। अगला प्रश्न है क्वेश्चन नंबर 32। क्वेश्चन नंबर 32 कहते कि निरल मिस्त्री कर घर बस्ती में ठीक कौन ठिन आहे? हाँ, तो निरल मिस्त्री कर घर जो है, पूरे बस्ती में ठीक कौन ठिन आहे? ठीक है, एक किनारे बटे है, अगुआ में है, मझमझिया में है या पीछे बटे है। तो एकर सही उत्तर है कि निरल मिस्त्री कर घर बस्ती में ठीक मझमझिया में है, यानी कि पीछे है। ठीक है, आगे है, निरल कर घर कैसन रहे? कच्चा कर घर है, झोपड़ी कर है, नवा डिजाइन कर पक्का घर है और खपड़ा कर घर है। ठीक है, तो एकर सही उत्तर है नवा डिजाइन कर पक्का घर। ठीक है, चलो बढ़ी अगला प्रश्न में, प्रश्न संख्या 34 के देखो। प्रश्न संख्या 34 का कहते कि निरल कर बड़ भाई, निरल कर बड़ भाई कर का नाम रहे? जल्दी से बताओ। तो निरल कर बड़ भाई कर का नाम रहे? ऑप्शन है सोहन रहे, रामू रहे, पोकल रहे और पीटर दर्जी रहे। ठीक है, तो एकर सही उत्तर का होई? पीटर दर्जी, है ना? निरल कर बड़ भाई कर नाम का रहे? पीटर दर्जी रहे। ठीक है, दर्जी वो व्यवसाय कर रहे हैं, नाम पीटर रहे। ठीक है, आगे है, एखन तक कौन दुयो भाई में बंटवारा नहीं भई रहे? ठीक है, तो एखन तक कौन दुयो भाई में बंटवारा नहीं हो रहे? तो सही कर हो कर उत्तर निरल मिस्त्री और पीटर। तो इसे सीधे रख लो। ठीक है, एकर में ऑप्शन हम नहीं दे, लेकिन आप सीधे सीधे कर उत्तर याद रखब कि एखन कर कौन दुयो भाई में बंटवारा नहीं हो रहे? तो निरल मिस्त्री और पीटर में बंटवारा नहीं हो रहे। ठीक है, बढ़ी अगला प्रश्न में, प्रश्न संख्या 36 है। जिसे रोरे देखा थी प्रश्न संख्या 36। हाँ, तो जैसन रोरे देखा थी प्रश्न संख्या 36 में देखो, प्रश्न संख्या 36 क्या कहते हैं कि घर और है नहीं, यानी कि घर कर कय ठो कोठरी के किराया में देला है क्रिसमस सांझ कहानी कर मुताबिक? ठीक है, तो जो भी आपके उत्तर देवे है, वो क्रिसमस सांझ नामक जो कहानी है, ओकर मुताबिक देवे है। ठीक है, प्रश्न हरोरे के समझ में आलक हुई। तो क्रिसमस सांझ कहानी कर जो मुताबिक है ना, कय ठो कोठरी के जो है वो किराया दे हैं? ठीक है, तो चार गो, एक ठो, दुई ठो, तीन ठो, जल्दी से बताओ। तो एक सही उत्तर है दुई ठो कोठरी के। ठीक है, आगे है घर। ठीक है, घर कर दुई ठो कोठरी के किराया देवल है? ठीक है, हम तुरंत अगला इस एकर उत्तर एकरे में छुपल है, उसे कोई दिक्कत नहीं है। घर कर दुई ठो कोठरी के किराया में देवल है? चार ऑप्शन है, पंजाबी बेकैत के, मराठी बेकैत के, मद्रासी बेकैत के और नर्स के। ठीक है, तो एकर सही उत्तर का होई? मद्रासी बेकैत के। बेकैत बोलते हैं आदमी को, तो मद्रासी आदमी को जो है का करल है, बताइए? तो किराया देवल है। ठीक है, चलिए बढ़ते हैं अगला प्रश्न में। अगला प्रश्न क्या कह रहा है, देखिए। अगला प्रश्न है पीटर के, ठीक है, क्या है? पीटर के, सॉरी, पीटर से छोट और निरल से बड़ दीदी कर का नाम रहे? ध्यान से समझिएगा। पीटर सबसे बड़ा भाई था, उससे छोट और निरल से बड़, निरल जो इसका भाई था उससे बड़ा। तो ये पीटर से छोटा और निरल से बड़ा जो दीदी था, उसका नाम था? मांदी, सीबा, बुधनी और रोजी दीदी का नाम था। जल्दी से बताइए। तो इसका सही उत्तर होगा रोजी दीदी नाम था। ठीक है, आगे, पीटर से छोट बहन का रहे? का रहे नाम नहीं पूछ रहा है, पूछ रहा है का थी वो। ठीक है, पुलिस थी, दरोगा थी, डॉक्टर थी या नर्स थी? तो सही उत्तर का होगा? नर्स। ठीक है, अगला प्रश्न में आओ। अगला प्रश्न का कहते, प्रश्न है रोजी दीदी कहाँ कर अस्पताल में नर्स रहे? ठीक है, जल्दी से उत्तर दो। तो जल्दी से उत्तर दियो, है ना? प्रश्न का कहते कि रोजी दीदी जो रहे, वो कहाँ कर अस्पताल में नर्स रहे? ठीक है, चार ऑप्शन रोले के दिखत है। ठीक है, रांची कर अस्पताल में। अच्छा, नहीं दिखत है तो हम इसके ऊपर कर देवत थी। ठीक है, अब तो क्लियर दिखत हुई। ठीक है, जल्दी से प्रश्न कर उत्तर दो। ठीक है, प्रश्न का है कहाँ कर अस्पताल में नर्स रहे हो? रांची कर मिशन अस्पताल में, गुमला कर अस्पताल में, कुनकुरी कर अस्पताल, मिशन अस्पताल में और इकर में से कोनो नहीं। तो सही उत्तर क्या हुई? जल्दी से बताओ। इकर सही उत्तर है कुनकुरी कर अस्पताल में। ठीक है, चलो आगे बढ़ीला। अगला प्रश्न का है सके देखो। अगला प्रश्न है कि केकर एखन तक बियाह शादी नहीं होई रहे? ठीक है, प्रश्न का है केकर एखन तक बियाह शादी नहीं होई रहे? चार गो ऑप्शन है, रोजी दीदी कर, पीटर कर। निरल मिस्त्री कर। तो सही उत्तर होई रोजी दीदी कर, ठीक है। चलो आगे बढ़िए, अगला प्रश्न का है कि देखो, तो ठीक है, नेक्स्ट प्रश्न का उत्तर देव, सॉरी यहाँ क्या है, रोजी दीदी कहाँ कर अस्पताल में नर्स रहे? तो सही उत्तर का है कर कुनकुरी कर मिशन अस्पताल में, ठीक है। जबकि केकर, अगला प्रश्न, केकर एखन तक ब्याह शादी नहीं रहे? तो सही उत्तर है केकर रोजी दीदी कर, ठीक है। अगला प्रश्न आओ, अगला प्रश्न का कहते से देखो, अगला प्रश्न प्रश्न संख्या 42 है। प्रश्न का कहते कि घर के बनाए, ठीक है, में भाई मन के पढ़ाई लिखाई में और मन बियाह शादी करे में एकर भरपूर हाथ रहे? तो एकर सही उत्तर का होई रोजी दीदी कर, ठीक है। चलो अगला प्रश्न है प्रश्न संख्या 43, ठीक है, कि 24 दिसंबर कर सांझ कर दिन सौबे घरे का बन रहे? अरसा, पुआ, केक, निमकी सेब और शोभे। तो सही कर होई इकर में देवल शोभे, ठीक है। चलो अगला प्रश्न में आओ, ठीक है। अगला प्रश्न का कहते देखो, अगला प्रश्न है निरल कर बस्ती कैसन रहे? ठीक है, जल्दी से बताओ निरल कर बस्ती कैसन रहे? तो एकर सही उत्तर होई का है बताओ, देहात, शहरतिया बस्ती या मुरुख शहर, ठीक है। तो सही उत्तर बताओ कि निरल कर बस्ती कैसन रहे? तो निरल कर बस्ती शहरतिया बस है ना, का है शहरतिया बस्ती। शहरतिया मतलब बहुत शहर तो नहीं रहे लेकिन शहर जैसन रहे, ठीक है। चलो आगे बढ़ो, क्वेश्चन नंबर 45 में निरल कर बस्ती कर आदमी मन कैसन रहे? निरल कर बस्ती कर आदमी मन कैसन रहे, है नहीं? तो निरल मिस्त्री कर बस्ती कर आदमी मन रहे अनपढ़ रहे कि थोड़े पढ़ल लिखल रहे कि सौबे पढ़ल लिखल और नौकरीदार आदमी मन रहे? तो एकर सही उत्तर हुई सौबे पढ़ल लिखल और नौकरीदार आदमी मन रहे, ठीक है। चलो बढ़ो अगला प्रश्न में, प्रश्न संख्या 46, जैसे रोरे देखा थी, प्रश्न संख्या 46 का उत्तर दो का कहते। प्रश्न है कि ई कहानी कर मुताबिक देहात में तो खाली स्थान में परब बीतेल, ठीक है। ये कहानी कर मुताबिक जो है देहात में तो रिक्त स्थान यानी खाली स्थान में परब बीतेल, धुसका पुआ में, पूड़ी धुसका में, छिलका रोटी में और अरसा बबरा में। तो इस कहानी कर मुताबिक क्या हुई कि देहात में अरसा बबरा में परब बीतेला, ठीक है। आगे है यानी कि अरसा बबरा मतलब यह सब पुआ पकवान बीतेला कहे का मतलब, जबकि शहर में तो अरसा बबरा कर साथ में मिठाई है नहीं, केक फेक बहुत कुछ बनेला, ठीक है, कह कर मतलब ये। आगे प्रश्न संख्या 47 में आओ कि 25 दिसंबर कर बिहाने गिरजा से घुर के का होवेला? तो चलो एकर सही उत्तर बताओ, एकर सही उत्तर है कचरकुट खान पियन होवेला और उधमंद मांदरबासी होवेला, ठीक है, एकर सही उत्तर ही हुई। चलो बढ़ी अगला प्रश्न में, अगला प्रश्न का कहते कि पीटर कर, ठीक है, प्रश्न संख्या क्या है कि पीटर कर कय ठो बेटी मन रहे, ठीक है, सही उत्तर है का है बताओ, 2 गो, 3 गो, 1 ठो और 1 गो नहीं। तो सही उत्तर हुई 2 गो बेटी हरमन रहे, ठीक है। और बेटी हरमन का नाम रहे तो अगला प्रश्न में पता चल जाए। देखो पीटर कर बेटी मन का नाम रहे, रेखा और सविता, नीलम और गुड़िया, नमिता और संगीता और रोहिणी और मोहिनी, ठीक है। तो जे पीटर कर जे 2 गो बेटी हरमन रहे, ठीक है, उमनक नाम का रहे, नाम रहे नमिता और संगीता, ठीक है। अगला प्रश्न है के हरमन रोज केक बनाए में लागल रहे या आहे, यानी कि परब पहुँचल बेरा के मन जो है डेली केक बनाए में लागल हैं। तो 4 ऑप्शन है, जल्दी से बताओ, ठीक है, जिसे 4 ऑप्शन के दिखत है, 4 ऑप्शन का है। तो 4 ऑप्शन है यहाँ पे के है पीटर मन दुयो बेकैत यानी दुयो जानी मदद, ठीक है। दूसरा है नमिता और संगीता, पीटर और रंजन और 1 और 2, 1 और 2 कहे का मतलब पीटर मन दुयो बेकैत और ओकर दुयो बेटी नमिता और संगीता। तो एकर सही उत्तर का होई जल्दी से बताओ, एकर सही उत्तर है 1 और 2, यानी कि पीटर मन दुयो बेकैत और उमनक दुयो बेटी नमिता और संगीता, ठीक है। चलो बढ़ीला अगला प्रश्न में, अगला प्रश्न का कहते से देखो, अगला प्रश्न है कि केकर गिटार, अच्छा के है, ठीक है, का है प्रश्न कि के हर गिटार के ठीक करत रहे बिहाने गिरजा में बजाए के लिए, ठीक है। क्या है प्रश्न कि केहर गिटार के ठीक करत रहे बिहाने गिरजा में बजाए के लिए, ठीक है। चार ऑप्शन है नमिता, संगीता, नीरल और रंजन। तो एकर सही उत्तर का है रंजन, ठीक है। चलो बढ़ी अगला प्रश्न में। अगला प्रश्न प्रश्न संख्या 52 है। पढ़ो प्रश्न के का कहते। प्रश्न है कि क्रिसमस कर सांझ नामक जो कहानी है कौन किताब से लेवल जाए? बनफूल से, बनकेवरा से, एक सकता रोज से और कांटी से। तो एकर सही उत्तर जल्दी से बताओ का हुई। तो एकर हाँ, तो जल्दी से उत्तर बताओ एकर का उत्तर है सही उत्तर, ठीक है। तो एकर सही उत्तर है कांटी नामक जो किताब है ना, वो किताब में से लेवल जाए कहानी के। क्रिसमस कर सांझ जो कहानी है ये कांटी नामक किताब में, ठीक है। चलो आगे बढ़िए। अगला प्रश्न है कि नीरल, ठीक है, नीरल तोतनिक, अच्छा थोड़े यहाँ पे लिखे में गड़बड़ है। तो नीरल तनिक पी ले रहे, ठीक है, नीरल तो तनिक, अच्छा यहाँ क्या लिखा है, नीरल तो तनिक पी ले है, आइस और ढोलकी बजाए बजाए के का गावत है, ठीक है। तो प्रश्न है कि नीरल तो तनिक पी ले है और आइस ढोलकी बजाए बजाए के का गावत है, यानी गीत गावत है, भजन गावत है, अधरदिया गावत है, एकर में कोनो नहीं। एकर सही उत्तर है भजन गावत है, ठीक है। चलो आगे बढ़ेला। अगला प्रश्न है प्रश्न संख्या 54 के पढ़ो। प्रश्न संख्या 54 का कहते हैं। प्रश्न संख्या 54 है कि नीरल करताल तो कखनो ढोलकी बजाए, नीरल करताल तो कखनो, करताल बजाए वाला सामान है के, तो नीरल कखनो करताल तो कखनो ढोलकी बजाए के कौन भजन के गावत है, ठीक है। यानी करताल के बजाते तो कखनो ढोलकी के बजाते और का भजन के गावत है। चार गो ऑप्शन है, तीन गो देखो। यहूदा देश के बेतुलहम गांव में ये वाला, या यीशु राजा जन्म ले लें, या चला यीशु देखे जाओ, ठीक है। तो एकर सही उत्तर है पहला नंबर कि कौन सा भजन के गावत है, यहूदा देश के बेतुलहम गांव में, ठीक है। अगला प्रश्न है कि प्रश्न संख्या देखो, मद्रासी मन दुयो बिकैत घर कर ऊपरे पाटेन में चढ़ के का करत हैं, ठीक है। तो सही उत्तर बताओ, गीत गावत हैं, हाड़ी पियत हैं, तीसरा उत्तर में फटका और छुरछुरिया में खेलत हैं, ठीक है। तो सही कर उत्तर का हुई फटका और छुरछुरिया से खेलत हैं, ठीक है। अगला प्रश्न है कि नीरल कर बेटा कर का नाम रहे, ठीक है। नीरल कर बेटा कर का नाम रहे, मुन्ना, नीरल यानी छोटका भाई, बड़ तो पीटर रहे ओकर हम बता ही दे। तो नीरल कर बेटा कर का नाम रहे, मुन्ना की सोनू की मोहित की रंजन। तो एकर सही उत्तर हुई मुन्ना, ठीक है। चलो आगे बढ़ेला। अगला प्रश्न है मुन्ना मद्रासी कर का चीज के, मुन्ना जो है वो का करते हैं, मद्रासी जो मन घर में रहत रहे रेंट में, ओकर मद्रासी कर का चीज के छुई छुई के खेलत है और वो मन फटका छोड़े के देख के खूबे खुश होवत है। तो सही उत्तर है मांदर के छुई के, ढोलकी के, वायलिन के और पांचवा नंबर है कपड़ा के, ठीक है। तो एकर सही उत्तर का होई, ओमन वायलिन के छुई के और खेलत है और फटका फोड़े के देख के काफ़ी खुश होवत है, ठीक है। चलो आगे बढ़ेला। अगला प्रश्न, अगला प्रश्न है यहाँ पर क्या है देखो कि रिझे नैच के कहत है, वाह अंकल देखिए कितना दूर जा रहा है फटका, ठीक है। ये फटका ये कौन कह रहा है, रंजन कह रहा है, मोहित कह रहा है, संगीता कह रहा है, मुन्ना कह रहा है। तो इसका सही उत्तर कौन है, मुन्ना कह रहा है, ठीक है। समझ में आ रहा है। चलिए बढ़ते हैं आगे। अगला प्रश्न है प्रश्न संख्या 59 में, ये प्रश्न संख्या 59 क्या कर रहा है देखिए कि नीरल कनिया यानी नीरल का बोहरिया बिहाने पिंधे के ले खाली स्थान साड़ी निकलाए है और ब्लाउज कर हुक मन के ठीक से बैठा थे, ठीक है। यानी कि नीरल कनिया जो है बिहाने पिंधे के लिए खाली स्थान साड़ी के निकला है, ठीक है। सूती के साड़ी के, रेशमी साड़ी के, चमचमात राजस्थानी साड़ी के या पूर्णा साड़ी के। तो सही उत्तर का हुई कर रेशमी साड़ी के, ठीक है। आगे प्रश्न संख्या 60 है कि नीरल काले कनिया हरक सामने चुपचाप रहेला, ठीक है। प्रश्न क्या पूछ रहा है कि नीरल काले कनिया हरक सामने चुपचाप रहेला। चार ऑप्शन है। जनाना हर बेस नहीं मानेला से ले और कनिया हर अपने से ज़्यादा पढ़ल लिखल है से ले। तो एकर सही उत्तर है कनिया हर अपने से ज़्यादा पढ़ल लिखल है से ले। ठीक है, अगला प्रश्न क्या है कि केकर बात के काटे, ठीक है, का है केकर बात के काटे माने अमनख और झगड़ा। ठीक है, तो एकर सही उत्तर है निरलकर कन्या या निरलकर जनाना, निरलकर बहुरिया। ठीक है, आगे है रोजी दी ड्राइंग रूम कर टेबल में छोट बड़ का बनाए दे। यानी रोजी दी जो है ड्राइंग रूम का जो टेबल है ओकर में छोट बड़का का चीज बनाए दे है। कागज कर फूल बना है, चरनी बना है, माए बाप कर फोटो बना है और बालक यीशु का चित्र बना है। तो एकर सही उत्तर जल्दी से बताओ। एकर सही उत्तर है चरनी बना है। ठीक है, अगला है प्रश्न संख्या 62। ठीक है, आज हम कोशिश करब कि एक वीडियो में सब प्रश्न के ले लो। ठीक है, प्रश्न क्या है, प्रश्न संख्या 62 के देखो, लेकिन वीडियो काफ़ी लंबा हो जी और अपलोड करे में भी फिर दिक्कत आवे लगी। ठीक है, सिलाइज बेहतर है हुई कि हम जो है यहीं पे रोकिला। ठीक है, के अगला वीडियो में जो है हम पूरा करब। ठीक है, और रौरे मन का अगर अच्छा लागत है, ठीक है, तो रौरे मन से हम फिर से एक बार रिक्वेस्ट करब कि वीडियो के जरूर लाइक और सब्सक्राइब करो और अपन दोस्त मन के शेयर करो। और अगर रौरे मन के वीडियो अच्छा लागत है तभी और रौरे लाइक शेयर सब्सक्राइब करो। ठीक है, और उसे कोई किसी को ज़बरदस्ती भी नहीं है। ठीक है, और बाकी तो मैंने दया है। ठीक है, रौरे मन और हमें जैसे भी सिलेबस है, ठीक है, कि टाइम पे पूरा करे कर कोशिश हमें भरपूर करब। जब जब तक जो सिलेबस है वो लगभग पूरा हो जी हमारे एग्जाम तक, चूँकि सितंबर अक्टूबर जो है एक अक्टूबर तक में आराम से कंप्लीट हो जी। ठीक है, तो टेंशन ना ले, बस रोरे वीडियो में बनल रहो। ठीक है, डेली और वीडियो के सब्सक्राइब करो ताकि नोटिफिकेशन रोरे मन के समय पे मिले। ठीक है, और बाकी कर जो भी एकर पार्ट है, ठीक है, देखब हम अगला क्लास में। और एकर जो भी PDF है, ठीक है, वो रोरे मन के जो व्हाट्सअप ग्रुप है वहाँ प्रोवाइड करल जी। जे भाई बहन मन मिनी जुड़ी वो वीडियो कर लिंक से अपने मन जोड़ लेबे। ठीक है, और मिलब आगे वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद। जय हिंद, जय झारखंड।